अपने पैसें उप्पर कदें बी घमंड निं करेओ। राम राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? ठीक ठाक होगो? उम्मीद ऐ तुस सारे नरोए होगो। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं इक सच्ची ते कौड़ी गल्ल लेइयै। कुसै गी गल्ल शैल लग्गनी ऐ ते कुसै गी माड़ी लग्गनी ऐ ते कुसै गी चुब्भनी ऐ ते कुसै मिगी गालियां बी कड्ढनियां न। मित्तरो, कदें बी अपने पैसे उप्पर घमंड निं करेओ। जि'नें लोकें गी अपने पैसें उप्पर मता गै ज्यादा घमंड होंदा ना, इक गल्ल सनाई ओड़ां, 25 लक्ख दी गड्डी दे बिच बौह्ने आह्ला माह्नू, जां फ्ही ओह् गड्डी चलाने आह्ला माह्नू, जां फ्ही बड्डे बड्डे मैह्लें दे बिच रौह्ने आह्ला माह्नू, 25 रपेऽ दे घड़े दे बिच ना हरिद्वार जंदा ऐ। 25 रपेऽ दे घड़े बिच, गागरै दे बिच हरिद्वार जंदा ऐ। सब किश इत्थै गै रेही जंदा। मित्तरो, इस्सै गल्ला अपने पैसें दे उप्पर कदें बी घमंड निं करेओ। अगर गल्ल शैल लग्गी होग, शेयर करना निं भुल्लेओ। राम राम।